माई रौरे से बाई है अरजी कि रहे बनल पिया के नरजी। माई रौरे से बाई है अरजी अरे कि भक्त हवे राउर कुछ करस ना बाउर राख बइन के ध्यानवा ध्यानवा। अरे कि भक्त हवे राउर कुछ करस ना बाउर राख बइन के ध्यानवा ध्यानवा। अह ऑपरेटर हवे साउंड के सजनवा छपरा के लाली लगवलू आ देवरिया के बाली अनावा दागे नथुनी। वाह भाई नथुनी के नाम पर पीछे से बेचारी आगे आ गई कि छपरा के लाली लगवलू आ हई देवरिया के बाली अनावा दागे नथुनी। कि कवना जिला के जिलेबी हो ए हो बबुरी। हाँ आर की जातानी बाजार करता जातानी बाजार करे न भुलाए बसैया जी जातानी बाजार करे एगो नारियल एगो नारियल एगो नारियल दू चार गो चुनरी ले आई बसैया जी। एगो नारियल दू चार गो चुनरी ले आई बसैया जी। जातानी बाजार करता ताली बजा के जातानी बाजार करे न भुलाई बसैया एगो नारियल एगो नारियल दू चार गो चुनरी ले आई बसैया जी। एगो नारियल दू चार गो चुनरी ले आई। एगो नारियल एगो नारियल एगो नारियल